असलाम नाज़रीन मां तव्हांजो ख़ातिम ज़हीर हसन जलवाणी शबाना नवाज़ ऑफिशियल चैनल सां तव्हां सां मुखातिबु आहियां अॼु असांजो मौज़ू साॻियो रीडिंग कंपनी हेंशन आहे क्लास में असां रीडिंग कंपनी ग्रेजुएशन कैटेगरी जे लाइ ठाहियो हुओ ऐं सो इंटरमीडिएट कैटेगरी जे हिसाब सां असां तव्हांजे पेश कयूं था हिन में क्लास एट सिन्टेक्स बुक बोर्ड जीअं इंग्लिश जी बुक में बेटर बी सेव देन सॉरी लेसन आहे वरितल आहे इन में हीउ जेको असां ॾिनूं था इहो ॿ हज़ार अरिड़हं जे जी ई एस टी टेस्ट में जेको आहे सो आई बी एस तर्फ़ां जेको वरितो हुयो उन में इंग्लिश जो जेको आहे सो पैराग्राफ हीअ आहे उहो हिन में कुझु इहे शयूं आहिनि वरी वरजायूं था में जेके बि टेस्टूं थियनि थींदियूं आहिनि सरकारी सतह ते गोर गवर्मेंट सतह ते उहे तक़रीबन गवर्नमेंट गौ, जे कोर्स, जो कोर्स मां ई वरतियूं वियूं आहिनि यानी की सिंध टेक्स बुक पोर्ट मां ई वरतियूं वेंदियूं आहिनि सो तयारी बि असांखे उन कोर्स मां ई करणु खपे ऐं बाक़ी ॿिया किताब माण्हू नॉलेज ठाहे बाज़ारी किताब पढ़ी सघे थो मुख़्तलिफ़ सीरीज़ पढ़ी सघे थो ऐं जीअं जी। जी। नॉलेज हासिलु थी सघे लेकिन पंहिंजी मुकमल तयारी जेका आहे वो तो गवर्नमेंट के सिंटेक्स किताब बुक बोर्ड की किताब मा ही करना हैं, टेस्ट टेस्टू अक्सर शुरुआत क्यूँ था अकॉर्डिंग टू इंफॉर्मेशन अवेलेबल ऑल टाइप्स ऑफ रोड यूजर्स एंड बस ड्राइवर्स एंड इवन पेरिसट्रियन आर रिस्पॉन्सिबल फॉर एक्सीडेंट्स मेनी एक्सीडेंट्स हैपेंस बिकॉज ऑफ केयरलेस पेरिसट्रियन हु क्रॉस रोड्स विदाउट चेकिंग सेफ्टी They also walk on the road instead of using the footpaths. Another major reason why accidents occur is because many motorcycles ride too fast and do not use the helmets to protect their heads. First of all, they perform dangerous stunts. Some other causes of accidents are children play playing in the streets, beggars dodging traffic. And people selling flowers and other things on the road. Road users need to make aware of safety factors that can make roads safe for use. A number of strategies can be adopted for this purpose. The media, both radio and television, can give people road safety instruction through appealing programs. What's given below? and um, bold value have been taken from the text choose the correct answers from the choice provided it has a so option dina, in and me bold thelan unan ja ji ken synonyms jo ko hai wo choose karna and best meaning jo hai in me pair mein people who have displayed undisciplined behavior easily and um, undisciplined jo ko hai so in me um, three option in make rules break rules and maintain rules इन इन्हें सीधी सही गाल अनडिसिप्लिन मैं ब्रेक रोल्स इन सेम्स या सिमिलर मीनिंग बो नंबर आेडिसटेरियन आर पीपल हु यूज टू तो रोड फॉर ड्राइविंग वॉकिंग एंड कार रेसिंग पेडिसटेरियन जो मतलब जो जो है पंध जो ऑप्शन है बी ऑप्शन वॉकिंग नंबर टे है स्टर्न सरेक्शंस देट आर ऑफ इन फोलिश सेफ एंड डेंजरस स्टंस एक्शन्स हूँ जो नौजवान मोटरसाइकिल्स त अपनाइंदा ये जो कहे किस्म एक्शन्स होंगे इन बारे में फूलिश आ सेफ आ डेंजरस तो बेस, है ये फूलिश जो को सो इन जो बेस्ट ऑप्शन है ए फोर है बेगर्स हु कैन बी सीन डॉजिंग द ट्रैफिक आर वंस हु स्टॉप द ट्रैफिक वॉक वे द ट्रैफिक स्टॉप्स वॉक इन द इन एंड आउट ऑफ मूविंग हाँ इन जो बेगर सा कैन बी सिंह डॉजिंग ट्रैफिक आर द वंस हु इनजो बेस्ट ऑप्शन है हाँ टे ऑप्शन स्टॉप द ट्रैफिक वॉक वे द ट्रैफिक स्टॉप्स वॉक इन एंड आउट ऑफ मूविंग हाँ इनो बेस्ट ऑप्शन है वो सी है वॉक इन एंड आउट ऑफ मूविंग इन का अगत है डिफरेंट स्ट्रेटेजी स्कैन बी मे यूज मीन्स देट वी कैन यूज डिफ्रेंट प्रोग्राम्स वे ऑफ डूइंग थिंग्स या सी थॉट्स इन जो ऑप्शन uh, है दुरुस्त ऑप्शन है वो बी वेस ऑफ डूइंग थिंग्स है इन है इंटरनेम्स की तरफ चुनता टेक द बेस्ट चॉइस इंटरनेम्स अंडरलाइन द सकेंड प्रोग्राफ गिविंग अबो इन्हें एकड़ी गाल वाज कल त नाउन जो हमेशा अपोज़िट नाउन हूंदो आहे ऐं वर्ब जो वर्ब ई हूंदो आहे ऐं एडजेक्टिव जो एडजेक्टिव हूंदो आहे इनजे इन जो माण्हू ख़्यालु करे ऐं उनखां अलावा वर्ब में जेको आहे सो इहो बि ख़्यालु करे त हीअ टे फस्ट फार्म इस्तेमालु पियो थो थिए सैकिंड फार्म थो इस्तेमालु थिए या थर्ड फार्म थो इस्तेमालु थिए उन हिसाब सां ई पंहिंजे ऑप्शन खे टिक करे ईअं न त फस्ट फार्म हुजे असां जेको ऑप्शन में उन सां रिलेटेड सेकंड फार्म हुजे असां उनखे टिक करे ईअं न माण्हू सोचे समुझे करे उते पोटेक करे पहिरियों आहे अवेलेबल उनजो उनजो ऑप्शन्स में आहे एब्ज़ेंट अनअवेलेबल या डिसपियर जेको हिनजो दुरुस्त आहे उहो अनअवेलेबल आहे ऐं उनखां पहिरियों सेकेंड नंबर ते आहे रिस्पोंसिबल ऐं हुनजा ऑप्शन्स आहिनि इरिस्पोंसिबल लाइबल ऐं अनसरेबल त हिनजो दुरुस्त ऑप्शन आहे इररस्पोन्सिबल हाणे रिस्पोंसेबल इररिसपोंसेबल आई आर जेको आहे प्रीफिक्स अची वञे थो प्रीफिक्स दियण सा हमेशा अपो शुरुआत में दिय अपोजिट ठांदा इन जो एक तरीको है यो भी अगते हली कर समझा थर्ड नंबर है आक्योर आक्योर में टे ऑप्शंस पास नथिंग इम्पेंट ए इन में जो है वेस्ट ऑप्शन वो पास आए दुरुस्त चु ऑप्शन है, है एंटेनेंस जो वो पास है उनका नंबर चार सेफ्टी सेफ्टी हिफाजत ऐं उनजो जेको सो ऑप्शन आहे ऑप्शन आहिनि हॉरर आहे डेंजर आहे अनप्रोटेक्टेड आहे त हिन जो एंटरनेंस थींदो डेंजर दुरुस्त जेको ऑप्शन थींदो डेंजर थींदो उन खां पोइ आहे बी सेलिंग सेलिंग जो जेको आहे सो बय बाट बाइंग हिन में हिकिड़ी ॻाल्हि असां इन करे इहे ॾिना आहिनि जो सम्झण जी ॻाल्हि आहे त बय जेको आहे सो फस्ट फार्म आहे बाट जेको आहे सो सैकेंड फार्म आहे थर्ड फार्म बाट बाट ई थींदो आहे उहो फोर्थ फार्म आहे जेको कंटीन्यूअस टेंस, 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 थे। टेंस में इस्तेमालु थींदो सेलिंग आहे उते उहो कंटीन्यूअस टेंस आई एन जी आहे उनजे आख़िरि में फोर्थ फार्म आहे सेलिंग जो इन करे बाय बै बाइंग ई थींदो बॉट बाइंग ऑप्शन आहिनि त इन ॻाल्हि ते बि ध्यानु वर्ब जेको जेको आहे फार्म कढो आहे उन हिसाब सां ऑप्शन चूज़ करे टेस्ट ॾियणु अॼु असांजो क्लास आहे उमेद आहे तव्हांखे पसंदि आयो हूंदो ऐं गुज़ारिश आहे जीअं कंदा रहंदा आहियूं त चैनल खे लाइक कयो सब्सक्राइब कयो शेयर कयो वधि खां